तो नमस्कार, जय जोहार। आप मन के बीच में नया वीडियो लेके फिर से हाजिर हन। हमर बीच में जो लइका मन दिखत हे, बहुत ही ज्यादा इंटेलिजेंट हे। इकर मन से सवाल जवाब चलही, देखथन कि वीडियो का होथे। तो इकर पहली हमन इकर मन के नाम ला जान लेथन। तो भैया जी, आप मन के नाम का है? हार्दिक सेन। हार्दिक सेन। और आप मन के जी? भाव्या वर्मा। भाव्या वर्मा। और आप मन के? खुशी वर्मा। खुशी वर्मा। और आप? डाली वर्मा। डाली वर्मा। और आप? दीक्षा सेन। दीक्षा सेन। और आप मन हा? पलक वर्मा। पलक वर्मा। और आप मन? खुशबू वर्मा। खुशबू वर्मा। और? गुनगुन वर्मा। गुनगुन वर्मा। तो ऐसे सफ्फा झन अपन अपन स्तर में बहुत ही बेस्ट है, बहुत ही ज्यादा इंटेलिजेंट लइका मन है। इकर मन से सवाल जवाब करबो। सबसे पहले एकर से सवाल करथन, जेन ला पूछे जाही उही जवाब देना है, ठीक है? ओकर बर इनाम रखे, बहुत सारा अच्छा अच्छा इनाम है। तो सबसे पहली प्रश्न है कि रावण के ओकर ममा दाऊ का नाम रहिस हे? गड़बड़। आप मन बता सकते हो? नहीं बता सकते। ये है रामायण देखो कि नहीं देखो? देखो। हाँ, जेन ला पूछे जाही उही बताओ। रावण के नाना, ममा दाऊ, नहीं पता। आप मन जी, आप मन? कंस। कंस? कंस। ये कंस कहाँ से बीच में आया? रावण के। हाँ, रावण के। दूसरा प्रश्न है, और बाकी ना कमेंट करके बताओ आप मन हा। राम के ओकर माँ का नाम रहिस हे? पता नहीं। दोदली। बताना नहीं है। राम के ओकर माँ का नाम रहिस हे? का नाम रहिस हे? कौन बता सकते हैं? मैं। का नाम रहिस हे? कौशल्या, सुमित्रा, कैकेयी। हाँ, तीन झन मारिस, लेकिन ओरिजिनल माँ कौन रहिस हे? कौशल्या। रावण के बाई का नाम रहिस जी? मंदोदरी। तोला पूछे कि एला पूछे? हाँ। फिर से। गड़बड़ कर दिस फिर से। हाँ, बहादुर ऐसा वीर और गाना गाकर मारे तीर। क्या है जी? कहाँ रही जी? मच्छर। हाँ, समझ गए ना? हाँ, तो फिर बीच बीच में नहीं बोलना है, पूछे तो नहीं बता सकते। अब दूसरा प्रश्न ये है, दो और दो मिलाबे त कितना बनथे? चार। अरे, इंटेलिजेंट है यार। तो अच्छा, ये बताओ, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री का नाम है? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी, ताली बजाओ। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कौन है? नरेंद्र मोदी। और भारत के प्रधानमंत्री कौन है जी? विष्णु देव साय। विष्णु देव साय, ताली बजाओ। लेकिन दोनों गलत है। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कौन हरे? विष्णु देव साय। विष्णु देव साय। और प्रधानमंत्री कौन हरे? नरेंद्र मोदी। मोदी। दोनों गड़बड़ा गए यहाँ पर, फिर फेल। अब फिर से स्टार्ट करथन। हमर राष्ट्रपति कौन है जी? महात्मा गांधी। महात्मा गांधी कौन है जी? महात्मा गांधी। कोई बता सकते हो? राष्ट्रपति। कोई बता सकते हैं? राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। कौन हरे? द्रौपदी मुर्मू। अच्छा, ये बता जी, गधा के, इधर गधा है, इधर घोड़ा है, और दोनों के दोनों जब टक्कर खाही, तो सींग पहली काकर टूटही? गधा के सींग टूटही कि घोड़ा के सींग टूटही? गधा के। गधा के सींग टूटही। बता जी। ओकर तो सींगे नहीं रहा। हाँ, सींग नहीं रहा। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ऐसे ताली। ठीक, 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 ठीक। जैसे कि उतिल हवा आत एकदम तेज, एदी ले महात्मा गांधी जावत है, है ना? अब एकदम तेज हवा चलत है, तो महात्मा गांधी जावत है, और हवा आही तो ओकर चुंदी हा कत डहर उड़ही? ओकर तो चुंदी के नहीं रहा। हाँ, ताली बजाओ, ताली, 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 ताली। ठीक, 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 ठीक। जानथो नहीं छत्तीसगढ़ी के नाम लगा। आगू आगू तैं चलस, पाछू में तोर भाई जी, और मुंडा मुड़ के तोर ददा खड़े, और दांत निपोरे तोर दाई जी। मैं जानती हूँ। बता जी तैं जी, जानथो जी? बता जी। रुई। हाँ, कपसा। कपसा जानथो नहीं, मुंडा जैसे। सबसे पहले डाली पूछथन, एकदम छोटे वाला, है नहीं? बाप लड़ंगा, बेटा पोंडा, नाती निंदा, का हरे बता? छत्तीसगढ़ी वाला भी बता सकत हो। बाप लड़ंगा, बेटा पोंडा, नाती निंदा, का हरे? मऊहा। मऊहा। का रे? मऊहा। मऊहा। दूसरा चीज, राम के पूरा नाम का है जी? नाम ना का जी, पूरा नाम, ओकर पूरा नाम कोई बता सकता है? हैं? दशरथ पुत्र श्री राम। ठीक है ना? दशरथ पुत्र श्री राम। बोलथे कि नहीं बोले? जैसे पेड़ में बेंदरा बैठे हे अउ नीचे में कुत्ता बैठे हे, मोर बैठे हे, लेकिन मोर ह एकदम सीधा में बैठे हे, कुत्ता बाही में बैठे हे, तो बेंदरा मुतही त काकर ऊपर पड़ही? मयूर। मयूर ऊपर? हाँ। अरे, जानते। प्रगति नहीं बता। मोर किथे तान मोर ऊपर कहा देगी तो सही नहीं समझ गया। बरसात के मौसम में एकदम पानी गिरथे नहीं, त का होथे? सर्दी धरथे। सर्दी धरथे? हाँ। सर्दी नहीं धरी तो कहीं धरी। हाँ, सही है। लेकिन सबसे ज्यादा का होथे? बुखार। बुखार होथे? चिखला। हाँ, का होथे? चिखला। सबसे ज्यादा चिखला होथे गाँव में। हमर छत्तीसगढ़ के राष्ट्रीय पशु का हरे? राजकीय पशु? मोर। मोर? वन भैंसा? वन भैंसा। हाँ, राष्ट्रीय पशु का हरे? वन भैंसा। हमर राजकीय पशु, राजकीय पशु का हरे? वन भैंसा। अउ पेड़ का हरे राजकीय पेड़? साल। साल। साल देखे हो नहीं? हाँ। सरई, साल सरई किथे, ठीक। अउ हमर देश के राष्ट्रीय पशु का हरे? बाघ। बाघ। फूल का हरे? कमल। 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 अउ राजकीय फूल? गेंदा। गेंदा। अउ राजकीय गीत का हरे? का गाना गाथे? हैं? अरपा पैरी गाना। ए धान मा अरदी ए उपान, इंद्रावती हा चेतावत हवे। मैना ना चेतावत हे, इंद्रा हा। इंद्रा हा चेतावत हे किथे? नहीं चेतात नहीं। तो भाई, वो गाना दूसरा हवे, दूसरा पूरा अच्छा से रियाज करके सुन ले, ओकर बाद गाबे। स्कूल के नाम ला खराब नहीं करना है, ठीक है नहीं? अउ जैसे कि हमर गांव में एकदम पानी भर गया। हाँ। अउ तुम बाहर निकलना है गांव में, गांव से बाहर निकलना है। हाँ। तब का करहू? छत्ता ओढ़ के। छत्ता ओढ़हू? नाव ला धर के। तैर के। तैर के जाहू? हाँ, ऐसे, ऐसे। यहाँ पे हवाई। अब मोबाइल नहीं था। मोबाइल रख दो वो घर में। फोन लगाहू तो हेलीकॉप्टर नहीं आही जी? आई। हाँ। का एकदम पानी भरा रही गांव में तो कैसे करूँ? हेलीकॉप्टर धर के चल दे। हाँ? हेलीकॉप्टर ला धर के चल देबो। पानी हेलीकॉप्टर मोबाइल ला, ते चला रहे बेटा हमने। हाँ, ये चला रहे। चल भाभी, एक ठन हमर मन से सवाल करही। चल सवाल कर जी। एक अउ एक कतना होथे? एक अउ एक कतना होथे? दो। बता जी। दो। दो। अच्छा, ते पूछ जी सवाल। तोर अंग्रेजी के पाठ में का है? कलर्स। कलर्स है। अउ तोर हिंदी के पाठ में का है? वो में कुछ नहीं है। कुछ नहीं है? हाँ। देबे नहीं करे का जी? नहीं। अरे यार, पुस्तक छपिया ल बताए लगही कि देबे भैया कुछ ना कुछ ऐसे ही के, है नहीं? कच्चा पापड़, पक्का पापड़। मैं बोलही तेला 10 रुपये देबो। चल जी, पाँच बार बोल। गड़बड़ है, गड़बड़ है। चल दे कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ, ये ताली बजा कर लिए। बहुत बढ़िया। हाँ, अच्छा, ते बोल जी। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। अरे, अगर पकड़, पकड़ हो गया। कोई बात नहीं, ते बोल जी। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़। पकड़, पकड़ हो गया। ते बता जी, चल जी। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ, एक गड़बड़ा गया। चल जी, चल। पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ, ताली बजाओ। तो बहुत बढ़िया। ताली बंद करो। बहुत बढ़िया। अब गुनगुन बताइए। कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। गड़बड़ है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़, कच्चा पापड़, पक्का पापड़। हाँ, ये ठीक है, ताली बजाओ। तो इसे सबो जना अपन ठीक बोलिस हे। ये जानथो नहीं रामायण ला? रामायण देखथो नहीं सफा जना? हाँ, रावण के ओकर बाई के नाम नहीं बतात मोला। मंदोदरी। मंदोदरी? अरे वाह। अउ रावण के ओकर दीदी का नाम रहिस हे? शूर्पणखा। ओकर नाक ला काट दे रिहिस का एक जना? ठीक, ठीक, ठीक। अच्छा, ये बताओ, छत्तीसगढ़ी में दरवाजा ल काय कहिथे? कपाट कहिथे? हाँ। काय कहिथे जी? कपाट। कपाट तो हिंदी शब्द है। कपाट ना। बिल्कुल कमेंट करके बताओ कि दरवाजा ला काय कहिथे छत्तीसगढ़ी में। अउ प्रश्न करथन, है नहीं? अच्छा, ये बताओ, एक करो को। कते कोन है भाई? कते कोन है भाई? रुक जा। कृष्णा जानथो नहीं, कृष्णा भगवान ला? हाँ। ओकर ममा का नाम रहिसे? कृष्णा भगवान ला नहीं जानो? ओकर ममा ला नहीं जानो? नहीं। नहीं जानो? ओकर ममा, आई? हाँ, का नाम रहिसे? हवा? अबे हवा नहीं नाम। रावण के कोन हो रे? ओ भाई बाप, रावण ला जानथो ना? हाँ। रावण हमर देश में ही से, पूरा पूरा। हाँ। है नहीं? तो कोन ला चुरा के लेगे रहिसे? सीता। सीता। हाँ। सीता। अउ रावण हा सीता ला लेगे, तो ओकर घर ला कोन बारे रहिस आगी में? हनुमान। हनुमान। हनुमान, हाँ। कैसे गे रहिस? कामे गे रहिस? ट्रेन में, साइकिल में, रिक्शा में, कामे गे रहिस? उड़त। उड़त गे रहिस ना, हाँ। ओकर बाद जब बेंदरा भालू मन सफ्फा जन फिर गिस हे, तो फिर ओतेक बड़ पानी भरा रहिस हे, समुद्र हे, तो कैसे नहाकिस? पत्थर डाल। पत्थर डालिस हे? पत्थर डालबे तहन पानी में डूबथे न उफलथे। तो कैसे उफल गे पथरा? राम, राम। राम के नाम लिखित था? चुप है। का कोन कोन? अंग्रेजी। हाँ। अउ? पर्यावरण। पर्यावरण। पर्यावरण में का बताथे गुरुजी मन हा? का बताथे? पेड़ पौधा। पेड़ पौधा के बारे में, है नहीं? जानवर, का? जीव जंतु। प्रकृति। हाँ। तो पेड़ हा का छोड़थे? ऑक्सीजन। हाँ, तो का लेथे? हाँ? पानी लेथे? नहीं, धूप। धूप ले लेथे? नहीं। का का ले लेथे? पानी तो लेथे, अरे, हवा ले लेथे। कार्बन डाइऑक्साइड गैस। का ले लेथे? Carbon dioxide. अउ काला छोड़थे? ऑक्सीजन। तेला हमन लेथन नहीं, तेकर सेती हमर शरीर स्वस्थ रहिथे। ओकर सेती कहिथे पेड़ लगाओ। पेड़ लगाना बहुत अच्छा बात है, है नहीं? ओकर सेती पेड़ लगाओ कहिथे। के ओकर डोकरी दाई का नाम रहिथे? ओकर डोकरी दाई। राविनी। रावण के डोकरी दाई का नाम रहिसे? हेक्सी। का नाम रहिसे? हेक्सी। हाँ। अउ राम के ओकर ददा का नाम रहिसे? दशरथ। हाँ। दशरथ। अउ ओकर दाई के? कौशल्या, सुमित्रा, अउ? केकई। केकई। ओकर दाई तीन झन रहिस ना? हाँ। हाँ।